जय जोहार संगी, उतलंघा न्यूज़ के गोठकार सेगमेंट में आज हमन बात करने वाला हन छत्तीसगढ़ के का, बॉलीवुड के मशहूर हिंदी फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म के डायरेक्टर गणेश मेहता जी से, जेन ह संगीत की विधा में बम्बई के बड़े-बड़े नामी सिंगर मन ला भी सिखाए हे और छत्तीसगढ़ के बहुत झन कलाकार मन ला भी सिखाए हे। एकर छत्तीसगढ़ी और हिंदी फिल्म मन के बहुत सारा कमाल हे, बहुत सारा नाम हे, बहुत सारा ब्रांड हे। तो आओ आज मिलथन हमन ह गणेश मेहता जी ले, जेन ह बिलासपुर के रहवइया हरे और बिलासपुर के संगे संग बम्बई में अपन नाम दाम मुकाम बना के रखे हवे। तो मेहता जी, आप मन के स्वागत हे हमर चैनल उतलंघा न्यूज़ के गोठकार सेगमेंट। पुनीत भैया, आपला मैं प्रणाम करत हूँ पहले तो, और दर्शक ले भी नमस्कार और प्रणाम। हाँ। मेहता जी, हमर पहला सवाल आप मन से रही, हमन जानबो कि आप मन के संगीत यात्रा तो बहुत लंबा हे, ओकर ले पहले आपके बचपन के बारे में कि आप मन बचपन में कैसे नटखट शैतान रहे हो कि का रहे हो, और का जुनून रहिसे जेन आप मन फिल्मी विधा से छत्तीसगढ़ी का बॉलीवुड सबो जगह कैसे जुड़े हो? बचपन से शुरू बताओ। ये तो बढ़िया सवाल कर डाले, काबर कि आजकल के तो बचपन खत्म हो गए, और गुल्ली डंडा और ना कल गेड़ी उड़ी तो एकदम गए, है ना, कंची उंची जो खेलत रहे तो सब गए। आजकल के लइका मन ला तो खेल जाने ही नहीं, जो मस्ती जाने ही नहीं। वो जो यहाँ तक फुटबॉल नहीं मिलत रहिसे, तो जो पन्नी होत रही, पन्नी के पूरा लपेट के ओला ठोकन ले एकदम फुटबॉल खेलन। और वो पन्नी के ऊपर भी लपेट के, कपड़ा लपेट के, चद्दर वाला। अगर से पैर मजबूत होइस। हाँ। तो ये सब बचपन ला खेल डाले। और परीक्षा जहाँ तक घर में तो कोई जरूरत नहीं रही कि पढ़ना जरूरी है, तो जब तक नगाड़ा नहीं बजाए तब तक हमन पढ़ाई नहीं करत रहेन। तिमाही परीक्षा, छेमाही परीक्षा जाए, वही देखे जाए। तो बचपन में जबरदस्त खेले हैं, एंजॉय करें। और रेलवे स्टेशन के घर के एकदम किनारे घर रहिसे, एकदम, लेकिन इतना है कि मैं डिसिप्लिन में रहूँ। हमर घर के आसपास बच्चा मन ह पूरा गाड़ी आत रहिस, चढ़ जात रहिसे। तो मोर माँ ह बहुत कड़क रहिसे, एकदम सीधा स्ट्रिक्ट, नहीं पढ़ाई करना है, सब कुछ करना है। तो ये सब तो रहिसे, मतलब हर करम करेन गा, मतलब खेल में अति की पूरा मजा, पतंग से लेकर पतंग बनात भी रहो, बेचत भी रहो और उड़ात भी रहो। और चूंकि छोट कर रहेन और का और कि जब पतंग लूटे बर जात रहेन, तेहो जात रहे बे कि पैर चप्पल नहीं रहिसे, और कांटा वाटा कुछ फर्क नहीं पड़त रहिसे। अरे ना। तो पतंग लूटे का मजा कुछ और ही है। संगीत कैसे ने आप मन से जुड़िस, बचपन से जुड़िस हे कि बाद में अइसे कि कैसे अइसे? संगीत की यात्रा आप मन संग कहाँ से जुड़ाव होइस हे? सबसे पहले बतात हूँ कि मोर नाम जैसे फेमस हो गया है गणेश मेहता, और मैं ह गणेश मेहता नहीं हूँ, मेहता मोर सरनेम नहीं है। तो छठवीं सातवीं क्लास से ही मैं ह नाम ला बदले हूँ। काकर छठवीं क्लास में वो लग गए कि मोला कुछ आईएएस ऑफिसर, को ऑफिसर नहीं बनना है, गाना गाना है, संगीत, मतलब किशोर कुमार ले बहुत ज़्यादा प्रभावित रहो। तो बोला, "ले भाई," बोला, "गाना गाना।" तो नाम ला सबसे चेंज करो, चौहान हूँ मैं ह, और मेहता कर डालो। घर में कोनो मालूम नहीं रहिसे, कोनो जाने, अभी तक बड़ गाली पड़थे, अभी भी कि का नाम रख डाले, हम लोग को कोई पहचानता नहीं है, ऐसा टाइप का। तो छठवीं से ही मुझे लग गया था कि वाला गाना करे, लेकिन शर्मीला रहे हूँ, इतना शर्मीला कि लड़की लोग से बात भी नहीं करो, तो स्कूल निकल के, और रेलवे स्कूल में जबरदस्त, रेलवे स्कूल में पढ़े हो, जबरदस्त माहौल है संगीत के, एनुअल फंक्शन मतलब पूरा भरे रहिसे पूरा। और जब से बोला लगे कि आज गाऊँ, अगले साल गाऊँ, अगले साल गाऊँ, शर्म के मारे, डर के मारे नहीं गाऊँ। स्कूल निकल के, कॉलेज निकल के, अंदर में और छुप छुप के गात रहो मैं, और दोस्त लोग दिखात रहो, बिल्कुल नहीं होत रहिसे। अचानक एक दिन कंपटीशन हो गए रेलवे में, तब ना उस समय मोला ना हारमोनियम बजाए आए, सब कुछ नहीं, बस अंदर एक आग जलत रहिसे। और रेलवे का डिविजनल कंपटीशन पूरा नागपुर ले लेके, कटनी ले लेके डिविजन, बिलासपुर डिविजन बहुत बड़ी रहिसे। हाँ, बहुत बड़ा डिविजन। तो 88 में कंपटीशन हो रहिस रेलवे के, और मैं वहाँ उतर गया हूँ। और जब गाना गाया हो तो मोर हारमोनियम दोस्त बजा रहिसे, और तबला दोस्त बजा रहिसे, गाना गा दे हो, और अतका अच्छा गाए हो कि 3 दिन कंपटीशन चले रहिसे, जबरदस्त दिन रात बड़े कंपटीशन रहिसे, बिलासपुर सब धुरंधर धुरंधर मन आ रहिसे। तो वो में पहले लेक्चर जो करात रहिस साहब है, पीआरओ है, वो एक ही दिन पहले बोले थे, "आज का दिन कहाँ रहे गणेश, कहाँ था ऐसा?" तो मोला लग गए कि कुछ न कुछ कॉन्सोलेशन प्राइज मिली। तो कुछ ना कुछ तो, और बढ़िया से तीसरा दिन में जब प्राइज डिस्ट्रीब्यूशन रहिसे, तो मैं बैठे रहो बढ़िया, बढ़िया से कि कुछ तो मिली। तो 14 कॉन्सोलेशन प्राइज रहिसे निकल के पूरा। और डर लग रहा था कि अब तो निकल के अब का मिली। थर्ड प्राइज निकली और डरा गया, सेकंड प्राइज निकल गया और डरा गया, मुड़ी नीचे कर डाला हम लोग, यार का हो गया, अतका मेहनत करे हों। और जैसे फर्स्ट प्राइज आई तो मोर नाम आ गई, तो मैं अतका कि कई दिन तक मैं रात भर सोए नहीं हूँ। दोस्त मन पार्टी पार्टी देखे। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के वाइस चांसलर के हाथ पे और डीआरएम के हाथ पे मोला अवार्ड मिले। तब वो दिन ले सोच ले हूँ कि आज से पीछू मुड़ के देखूँ नहीं है। फिर संगीत वहाँ से स्टार्ट करो, ऑर्केस्ट्रा वगैरह, फिर संगीत सीखे बर भी स्टार्ट करे हो, क्लासिकल सीखे हो, विधिवत, ये सब है। ये सब सीखे हो आप लोग, नवा चीज मिलिस हे, रेलवे के वो फंक्शन, वो कंपटीशन मान के चलो आपके लिए मील के पत्थर साबित होइस हे। एकर बाद आप बम्बई में जाके सिखाय ल धर ले रहे हो, तो बम्बई में कैसे चल दे हो, कैसे सिखाय ल धरे हो संगीत ला? क्योंकि मैं हा, घर में ऐसी परिस्थिति रहिस हे कि घर में बोला जैसे कि थोड़ा सा काम कर, बाबू हा मतलब वॉलंटियर रिटायरमेंट हो गए रहिस, तो ओकर बाद मोर नौकरी पक्का हो गई रहिस, रेलवे में लगे रहिस, लेकिन कुछ कारण से वो नौकरी नहीं हो, तो बोलिस कि कुछ काम करे, तो बोला मैं काम नहीं करूँ, थोड़ा सब्जी बर पैसा चाहिए, कुछ तो होना चाहिए घर में। तो फिर वो थोड़ा थोड़ा कर हारमोनियम बजाए बर आत रहे। तो मैं संगीत क्लासिकल के साथ साथ एकदम हल्का फुल्का हारमोनियम बजाए बर आत रहिस हे, तो मैं सिखाए लग गया। और 2-4 महीने के बाद से मोर पास पैसा अच्छा आने लग गइस। और सिखात सिखात फिर मैं स्कूल खोल डाले हूँ, मेहता संगीत विद्यालय। और बड़े बड़े स्कूल चैलेंज कर हो गए। और ओमे कैसियो उस समय आवत रहिस हे, कैसियो, यामाहा, कीबोर्ड, जबरदस्त पूरा, एसईसीएल में, सीएमपीडीआई में, वसंत विहार, पूरा शहर में, बिलासपुर शहर में मोरेच नाम, दिन भर के ट्यूशन और शाम को संगीत के क्लास। और ओकर बाद से 97-98 में एक चमत्कार होइस कि मैं सोचेंव कि मोर जो संगीत सिखात हों मैं, ओला अखबार के माध्यम से, वो समय कोई साधन नहीं रहिस हे, यूट्यूब नहीं रहिस हे कि संगीत सीखा जाए, तो मैं अखबार के माध्यम से सिखाए बर नोटेशन निकालों करके, तो मैं नवभारत प्रेस ला ट्राई करेंव और नवभारत वाला मोर ऑफर देखे तुरंत राजी हो गए। और केडिया साहब रहिस हे, बजरंग केडिया साहब रहिस हे, वो खुश होके बोला, "चल कर, देखत हन कैसे लगत हे।" तो मैं हा निकालेंव, हर शनिवार रहे और मैं सेलिब्रिटी बन गया पूरा। उस समय नवभारत पेपर पूरा मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उड़ीसा, छत्तीसगढ़ में सबसे नंबर 1 पेपर रहिस हे। तो हर शनिवार को मोर स्वलिपि बर वेट करत रहिस हे, लोगों को वो आत रहिस हे, पेपर लेटर वगैरह आत रहिस हे। तो ओकर से लगिस, मोला लगे कि अब मोर, और ओकर जब तक के मैं हा ऑर्केस्ट्रा भी करत रहेंव, किशोर कुमार गाना गात रहेंव, खुद के ऑर्केस्ट्रा रहिस हे वो, और लेकिन ऑर्केस्ट्रा भी अच्छा जगह पे करत रहेंव, शादी ब्याह में नहीं गात रहेंव मैं, अच्छा अच्छा जगह पे गात रहेंव, जैसे एसईसीएल हो गए, सीएमपीडीआई हो गए, गुजराती समाज में डांडिया 9 साल बजाए हों। तो मोला लगे सब बॉम्बे जाना चाहिए। और बॉम्बे जाए ले पहली सबो झन डराइस मोला कि अब छत नहीं मिले, नौकरी तो दूर के बात है, घर नहीं मिले, खाना नहीं मिले। तो ओकर बर मोर 10 साल देर हो गए। एक दिन सठियाएंव मैं, बोला कि देखा जाए, निकल के बॉम्बे निकल गे हों, और लेकिन पूरा तैयारी ले, पूरा बायोडाटा बना के, चूँकि मोला संगीत सिखाए के अनुभव रहिस हे, और चूँकि मैं हा शास्त्रीय संगीत की विधिवत कोर्स करके सर्टिफिकेट भी लेके गे रहेंव। और यकीन नहीं करबे, जो एक आदमी से मैं बोले रहेंव कि मैं आवत हों, मोर बर थोड़ के तो घर ले देबे, किराया घर, उतना व्यवस्था कर देबे, वो बोल दिस हाँ। और जैसे मैं बॉम्बे गे हों, दादर में पूरा पानी भरे जैसे एकदम लबलबा के, मैं डरा गया 9 बजे, पूरा पानी भरे लबलबा के, 1 बजे तक थोड़ा पानी शांत थे। तो वो दादा ला मैं फोन करेंव कि दादा आवत हों, घर तो देख डाले होगे। तो बोलता है, मैं सब नहीं रिस्क लूँगा, अभी मेरे को घर वाले मना किए, आप कुछ और कर लो। मैं एकदम डर गया, का करों, कैसे करों, एकदम गड़बड़ा गया। और तो दोस्त के साथ गए रहेंव मैं, तुरंत निकलेंव और वहाँ से दादर ले ठाणे के टिकट कटाएंव लोकल ले, और पहुँच गए बॉम्बे के ठाणे, वहाँ रे ऐरोली। और तो स्कूल के बच्चा मन हा जात रहिस हे, और मोर दोस्त मन से कर क्या रखी, तो वो पूछत हे टिकट वाले, बढ़िया इंटरेस्टिंग है ना, कि कहाँ जाना, कहाँ होना, जहाँ कहाँ आखिरी कहाँ है। तो दे दो टिकट लिया, तो बच्चे लोग जा रहे हैं सब, तो मैं भी उतर गया, बोला रुको रुको रुको। उतर के आवाज तो स्कूल था, राधिका बाई स्कूल, तो वहाँ बोला देखता हूँ, ट्राई करता हूँ, कुछ हो जाए। अंदर गया तो वॉचमैन भगा दिया, अपॉइंटमेंट है, नहीं है, तो मैं क्या करूँ? तो बोला, और कोई स्कूल है? बोलता, आगे डीएवी स्कूल है। ये मज़ेदार किस्सा है। थोड़ा सा चले हों आगे और सवेरे 9 बजे बॉम्बे पहुँचे हों, अब बजे थे 12 बजे, है ना? आगे पहुँचे हों, डीएवी स्कूल देखे हों, तो वहाँ भी वॉचमैन खड़े रहिसे। वॉचमैन ला मैं छकाए हों, थोड़ा जैसे ही वॉचमैन अति गइस और मैं अंदर गया हों और 1 घंटा बाद निकले तो बोला, "कहाँ से तैं, कहाँ, कैसे आ गए?" तो बोलता, "मैं यहाँ टीचर हों।" ठीक है, तो ये घटना होइस, अंदर घुसे हों और मोर मोबाइल दे दिस और डीएवी स्कूल के जो गुप्ता सर प्रिंसिपल है, मोर से इतना प्रभावित रहे कि यहाँ तक बोले कि यहीं रहो जब तक घर नहीं मिले। तो डीएवी स्कूल में 1 घंटे में ना नौकरी मिल गया बोला। तो 1 साल वहाँ रहे, लेकिन लगे कि बोला ऐरोली से अंधेरी जाए बर दूर दूर पड़थे, तो तुरंत मैं जंप ले ले पड़े, नौकरी छोड़ दे डीएवी के। तुरंत आके गोरेगांव ओशीवारा अंधेरी के पास वहाँ चले रहिसे कि अब मोला कैसे, तब तक मैं ऐरोली में सिखात हों संगीत, वहाँ भी लग गया हों। तो चैलेंज रहिसे कि बॉम्बे जैसे लोखंडवाला जैसे सिटी में जहाँ स्टार लोग रहते हैं, तो वहाँ कैसे टिक पाऊंगा छोटा सा स्कूल टीचर मैं। तो मुझे एक बहुत बड़ा एक्टर था, भूत, जो रामसे ब्रदर का भूत का सुपरस्टार हीरो था, भोपाल का था, खान भाई करके थे। वो बोला कि उसको वहाँ जरूरत है पियानो सिखाने का, तो मैं सिर्फ 400 रुपये मांगा महीना, और डर डर के पियानो को सिखाया और बढ़िया सिखा दिया। और लोखंडवाला में वहाँ से मेरा संगीत जम गया एकदम लोखंडवाला कॉम्प्लेक्स में। और एक के बाद एक के बाद 25,000 हो गए। और देखा तो कोई अच्छा अच्छा, क्योंकि मैं एक हाथ से बजात हों, नोटेशन लिखत हों फटाफट, और 1 घंटे में दो से तीन गाना सिखा देत रहे हों, तो चमत्कार रहिसे। तो यहाँ से वहाँ जम गए। फिर नौकरी के बाद नौकरी, एक के बाद नौकरी, बोला परमानेंट नौकरी मिल गई रहिसे, बोला दादर में है, बोला छोड़ के आओ। और 5 साल के अंदर घर खरीद डाला खोल के, 2005 में 31 दिसंबर को, सब कुछ ठीक चलत रहिसे। आप मन वहाँ भी संगीत में ट्राई नहीं कर रहे थे बम्बई में, बड़े फिल्म इंडस्ट्रीज में कुछ? चूंकि ये तो फिल्में के कारण से ही गे रहेंव, कमाए खाए बर तो गए नहीं रहे मैं, कमाई खाए तो बिलासपुर में चलत रहिसे। और वो मज़ेदार खेल तो मैं, हाँ, जब मैं ह शुरू शुरू में देखे हों कि यहाँ स्ट्रगल है, तो मैं ह पहले शुरू शुरू में कभी कभी मिले ल जाए करत रहों, देवदास के शूटिंग में गए हों, शाहरुख खान शेष वाला देखे हों, दोस्त रहे मोर साथ में। अच्छा, मैं बतात रहों, मैं ह कभी और स्ट्रगल नहीं करे हों, नौकरी और खुद के फ्लैट रहिसे, भले किराया के रहिसे 5 साल तक के, तो बड़े बड़े जो एडिटर वहाँ रहिसे ना, देवदास के एडिटर, ये सब मन मोर घर में पीजी में रहत रहिसे। तो मैं ह अइसने तो ओकर साथ चले गए, देवदास शूटिंग में देखा तो ऐश्वर्या राय, संजय लीला भंसाली देखा तो सन 2000 के बात है, पूरा सेट लगे करोड़ों के, तो वह देखा तो, लेकिन सिर्फ देखत रहों, ऑब्जर्व करत रहों, बोला लगे कि थोड़ा टाइम, थोड़ा रुक जाना चाहिए ऐसा। तो 4-5 साल के बाद मुझे ऐसा लगा कि पहले जमा लो, घर उर ले लो, फिर स्ट्रगल करो। और वही सोच बोला सब, क्योंकि मोर साथ के भी जो दोस्त मन रहिसे बिलासपुर के और लोग भी आ रहिसे, स्ट्रगल स्ट्रगल चलत रहिसे और बहुत स्ट्रगल करत रहे, घर नहीं, खाए के नहीं कुछ, और बहुत सब नौकरी भी, ट्यूशन अलग और घर अलग। तो मैं थोड़ा देर वेट करों, ओकर बाद जब घर ले लेहों और गाड़ी ले, तब मैं निकलों, फिर निकले बस जा डायरेक्ट सलमान खान के ऑफिस बांद्रा, किसान फिल्म बनत रहिसे, तो ओकर डायरेक्टर खाली यही बोल दिस, पहली बार समझ में आइस कि डायरेक्टर के कोई हैसियत ही नहीं होथे, सब कुछ होथे प्रोड्यूसर। तो गाना तो सब ठीक है भैया, प्रोड्यूसर से मिल लो। ओकर बाद महेश गाड के पास गए हों, तो मोहित सूरी जो आशिकी 3 आशिकी 2 बनाया और एक विलन बनाया, ओकर ले मिले हों। गाना बहुत पसंद आइस, जैसे वो अंकित तिवारी गाना पसंद आ गया, अंकित तिवारी जो नहीं सुन रहा है, कितना मुश्किल से वो मिला उसको। तो जैसा जैसा वो बोला था, मोहित सूरी मुझे बोला कि पांच गाना लेके आना और मैं भी पांच गाना सुनूंगा। और ये ना बड़ा देर, फिर ये स्टार्ट हुआ थे कि मैं जो संगीत सिखात रहों, सब बड़े बड़े पैसे वाले लोग सिखात रहे कि 500 रुपये, 1000 रुपये घंटा हो गए रहे चार्ज 1 घंटा के। तो जैसे अरुण अमीन के बच्चा मन मोर स्टूडेंट रहिसे, हीरो के मैं हूं ना के जो एक्शन डायरेक्टर है। अब जैसा वो जो राज फिल्म थी ना, जो महेश भट्ट के जो राइटर हवे, बड़े बड़े फिल्म के गैंग स्टार, वो गिरीश धमानी, ओकर बच्चा ला सिखात हों, तो गिरीश धमानी भेजे रहिसे बोला, तिग्मांशु धुलिया के पास भेजे रहिसे। तिग्मांशु धुलिया ला मैं पहचानत रहे कि हासिल बनाए है, वो और क्या, तो पान सिंह तोमर बनाए। पान सिंह तोमर। तोमर बनाए। गैंग्स ऑफ। अब बगल में रहिथे, जैसे घर के बगल में ओकरो घर, मोर घर। मैं अच्छा पोजीशन में रहूँ। तो मानसिंह भी मोला बोले से, "तैं जाके कोकरो असिस्टेंट बन जा, संगीतकार के असिस्टेंट।" तो मैं जिद रहा, "तुमला सब कुछ आथे, काबर बनहूँ?" तो ओकर बात नहीं माने हों। अलीन अमीन हा भेजे रहिसे सलमान घर में, तो ओकर से मिलो। तो महेश भट्ट के जो मोहित सूरी के राइटर रहिसे वही है, दिनेश गिरीश जी। तो मोहित सूरी ला मिलाए हों तो बोलिसे, "मोला गिटार वाला गाना चाहिए।" और तुरंत मैं गिटार वाला गाना सुना देंव, ओहू ल पसंद आ गे। बात यहाँ रख गे कि ओला पसंद आ गे। अब वो ह डरत हे कि महेश भट्ट के पास कैसे भेजों। तो वहाँ भी फंस गे कि डायरेक्टर का कोई मतलब नहीं होथे। अब महेश भट्ट ले मिले तो महेश भट्ट से मिले बर लाइन लगात हों, कब दे, कब दे, कब। तो महेश भट्ट से अगर मिल लेतेंव तो आज मैं वहाँ स्टेबल हो जातेंव। फिर ओकर बाद कई झन से मिला, और देशमुख से मिला, जो तुम मिले बनाए थे। मोला ऐसे लगिस कि यहाँ सब सेटिंग होथे, भाई भतीजा वाले होथे, तो जिद में आ गए फिर कि खुद से फिल्म बनाना चाहिए। तो आप मन सबसे पहले कौन सी फिल्म बनाए हो, छत्तीसगढ़ी में कि हिंदी? हिंदी में बनाए हों। कौन? हिंदी, जी चाहता है, हाई टाइड ऑफ लव। 2013 में शूटिंग करे रहेंव बिलासपुर में, और पहली बार रेड कैमरा लेके आए रहेंव, एकदम अल्ट्रा प्राइम लेंस, बिलासपुर में शूट हो रहिसे। सबो झन मन देखे बर आत रहिसे कि इतना बड़ा कैमरा कैसे आगे हे, बड़ा शूटिंग होत हे। लेकिन वो में बहुत सारा धोखा मिले, क्योंकि एकदम जिद में करे रहे हों और जल्दबाजी में करे रहे हों, सबो झन लूटिस पैसा, अथी ओथी। तो फिल्म तो बनी, लेकिन इतना कि वो फिल्म हा बिक गे। अच्छा, भारत के सबसे पहले ओटीटी रहिसे वो इरोज now, अभी भी इरोज इंटरनेशनल, और जो एक जमाने में सबसे ज़्यादा फिल्म प्रोड्यूस करता था इरोज, आप भी जानते हो, सुनील लूला, ये सब लूला फैमिली। तो वो मोर फिल्म खरीद लिस तो बच गे। ओकर बाद बनाएंव मैं बेलबेलही टूरी छत्तीसगढ़ी में। तोला बता देत हों कि छत्तीसगढ़ के पहले पॉप एल्बम, ये तो फिल्म के चलते, बेच बताए ला भूल गया मैं। छत्तीसगढ़ के पहले एल्बम मोर हे, छत्तीसगढ़ के पॉप एल्बम किस्सा इलू इलू के। दिलीप सड़गी और मैं एक साथ स्टार्ट करे हों। वो समय ना सुंदरानी रहिसे, ना कोई दूसरा कंपनी रहिसे, एक तो दुर्गा म्यूजिक कंपनी, दुर्गा कैसेट कंपनी रहिसे, छोटा दुकान रहिसे, वो चला, नव दुर्गा, चलो से बोला। राठौर जी के। अच्छा, तो वोकर साथ में मैं लगाए हों, लेकिन प्रॉब्लम ये होत रहिसे कि पूरा छत्तीसगढ़ में एक ठन भी स्टूडियो नहीं रहिसे। जैसे हमारे घर में आजकल एनालॉग, आपको भी सबसे बड़े वो बोलते हैं, आपको सिर्फ मिला कि हरिओम फिल्म के आप ओनर हो, सब कुछ घर में हवय, एडिटिंग हवय, पोस्ट प्रोडक्शन हवय, आपके कैमरा से लेकर हर चीज तो हवय, फैक्ट्री हवय अगर फिल्म के। अगर वो समय अगर आप मन रहितो तो हमन ला बर बम्बई जाना नहीं पड़तिस। तो रिकॉर्डिंग कमी कारण से हम ज़्यादा नहीं कुछ कर पाएन, क्योंकि हमन वो जो होथे ना फिलिप्स के पावर हाउस के जो डेक आत रहिस, इसमें लगा के, इको लगा के रिकॉर्डिंग, हाँ, खरर खरर करत हे। तो दिलीप सड़गी तो चल जात रहिसे कटक। तो यहाँ प्रॉब्लम तो छत्तीसगढ़ पहले एल्बम मोर। और अगर सबसे बड़ी बात बोला तो छत्तीसगढ़ राज्य नहीं बने हे, छत्तीसगढ़ राज्य नहीं बने हे, और मैं ह तीन बार रेलवे के तरफ से सुआ ददरिया ला प्रेजेंट करे रहेंव रेलवे के इंस्टॉलमेंट में, अंतर्राष्ट्रीय स्तर के प्रोग्राम में, अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला दिल्ली में, 51, 52, 91, 92, 93 में रेलवे सुआ ददरिया छत्तीसगढ़ी लोक कलाकार, लोकगीत ला मैं ये सब करे हों मैं। अभी आप मन फिर से बम्बई के रुख करने वाला हो, काबर कि छत्तीसगढ़ में आप दो तीन ठन अभी भी काम करते हो लगातार, आदमी मन ला सिखात हो, पढ़ात हो, संगीत देत हो। अभी बम्बई जात हो फिर नवा पारी लेके, तो ये पारी का का टारगेट है आप मन के? ये पारी तो ऐसा है कि एकदम पूरा अपन पुराना दिन लाना है। और मोला लगथे कि एकदम तैयारी है। देख देख में हम एक्सीडेंट हो गए, अभी मैं बेड पे रहों, अभी भी चले तकलीफ होथे, लेकिन सबो झन ला ये बार बतात हों मैं कि एक्सीडेंट हो गए, चले बर मुश्किल है, और ऐसे निगेटिव परिस्थिति में जात हों, चैलेंज करात हों कि मैं पहले ले बेटर करके आहूँ, आहूँ नहीं, बेटर कर डालहूँ। काकर देख ले, बड़े बड़े विद्वान भी बोलथे, बड़े बड़े मोटिवेशनल स्पीकर मन भी बोलथे कि जेकर में आप डूबे हो, जेकर में हारे, वही काम न कर, कि ओकरे में ही फांसी ले। आज गए तो कल के, परसों के, मरे तो नहीं है ना, जिंदा है, सांस चलत हे। निगेटिव परिस्थिति है, लेकिन फिर से ले आहूँ मैं। और सबसे बड़ी बात है कि अभी फिल्म तो कम बनात हों, म्यूजिक प्रोडक्शन में उतर गए हों। अभी किशोर कुमार के एल्बम आवत, बनाए हों मैं मैशअप, 25 गाना। अच्छा, ये बतात हों पुनीत भैया कि 25 गाना मैं 1 घंटा 50 मिनट में गाए हों, लथपथ पूरा पसीना ले। मोर जो रिकॉर्डिंग रूम है वो एसी भी नहीं रहिस हे, तो रिकॉर्ड बनाए हों। तो मैशअप सॉन्ग आत हे, होली गाना आवत हे, तो म्यूजिक प्रोडक्शन में उतर गए हों। और आस्था चैनल अभी रियलिटी शो भी करत हूँ, करे वाले हों। जो संगीत के जो कंपटीशन होते हैं, गाना बजाना, डांस के कंपटीशन कराए वाले में, तो टीवी जाहूँ, बम्बई जाहूँ, तो दो तीन काम है। एक तो टीवी सीरियल करना है, रियलिटी शो संगीत के, और दूसरा हवे कि म्यूजिक प्रोडक्शन उतरना है, क्योंकि रिकॉर्डिंग में मोला आथे, तो म्यूजिक प्रोडक्शन में ही करना। और अभी बता देत हों, बिलासपुर अभी छोड़ दिए हों, कुछ दिन रहूँ बिलासपुर में। नया चीज देखे हों, जोन बच्चा ला सिखावत हों, बच्चे बच्चे मन, जो आज के नर्सरी से लेकर के जो सिखावत हों, वो बच्चा मन टॉप करत हे संगीत में। कंपटीशन होथे, पूरा छत्तीसगढ़ आइडल, सीजी आइडल में मोर बच्चा मन टॉप करथे। तो और कॉन्फिडेंस आ, जब मैं सिखावत हों तो खुद गावत हों। ठीक है संगी हो, अइसने हमन मन सन बने रहो। अभी हमन आप मन ला पूरा बातचीत करान गणेश मेहता जी से। जैसा आप मन बताया कि मेहता जी पहले मुंबई में रहिस हे लंबा टाइम, 18 साल। 18 साल तक के रहिस हे बतात हे। तो आप मन देखो, अभी दूसरा पारी चालू करने वाला है बम्बई में, और हम सब दुआ करबो, आशीर्वाद की और जरूरत है। दुआ दुआ जरूर करबो भाई कि आप मन वहाँ भी 100% सफलता के द्वार ला और सीढ़ी ला चढ़ के आओ, नया दाम नाम मुकाम बना के आओ और हमर छत्तीसगढ़ के परचम ला फहरा के घला के आओ। तो यही बने रहा संगी हमर उतलंघा न्यूज़ के साथ और आशीर्वाद के साथ। उतलंघा न्यूज़।